ଜଗତରେ ପାଇବୁନି ଏମିତି ଠାକୁରଟିଏ, ଭକତ ହାତରୁ ଯିଏ ସ୍ନେହରେ ମାଗିକି ଖାଏ। ଭକତିରେ ଦେଲେ ତାକୁ ରାନ୍ଧିକି କାଣିଚେ ଖୁଦା, ସେଇ ଖୁଦା ହେଇଯାଏ ଅବଢା ମହାପ୍ରସାଦ। ସର୍ବବ୍ୟାପୀ ଠାକୁର ସେ ସବୁଠି ଥାଏ, ଅନ୍ୟକୁ ଯେ ରଖେ ତାକୁ ମାରିବ କିଏ। ପ୍ରେମର ଧାରେ ଧାରେ ଚାଲି ଯାରେ ତୁମ ସାଥିରେ, ପ୍ରେମର ଧାରେ ଧାରେ ଚାଲି ଯାରେ ତୁମ ସାଥିରେ। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲେଖିକି ଗୀତଟିକୁ ନିହାତି ଭାବେ ସମସ୍ତେ ଫିଲ୍ମ ହଲ୍ କୁ ଆସିବେ। ଏଇ ଟ୍ରାଫିକ ରେ କଣ ଟ୍ରାଫିକ ରହିଛି ନିହାତି ଭାବେ ଦେଖିବେ। ଗୀତ କେତୋଟି ଆପଣଙ୍କର? ମୋର ଏଥିରେ ଗୋଟିଏ ଗୀତ ଅଛି। ପ୍ରେମ ଧାରେ ଧାରେ ଚାଲି ଯାରେ ତୁମ ସାଥିରେ, ପ୍ରେମର ଧାରେ ଧାରେ ଚାଲି ଯାରେ ତୁମ ସାଥିରେ। तो निहत भाव इस ट्राफिक रिलीज होची बहुत शीघ्र आपनकर निकटस्थ प्रेक्षालय भाई जते पाइछु आपनको नवे कलवर टिके निहत भाव से गीत पदे आपको शुणा भी। फिल्म तो बहुत बढ़िया चलची, सुपरहिट चलची एवं लोक मान आशीर्वाद एम था। जगतरे पाइबुनी एमिति ठाकुरटिए, भकत हातरू जिए स्नेहरे मागिकी खाए। भकतिरे देले ताकू रांधिकी काणीचे खुदा, सेई खुदा हेई जाए अबढ़ा महाप्रसाद। सर्वव्यापी ठाकुर से सबुठी थाए, अन्य कुजे रखे ताकू मारिब किए। आसुरे कड़ा पहाड़ हजारे थर थिबो ए श्री मंदिर सिंह दुआर, उड़ुथिबो से पतित पावन महानेता, सिए मो जगन्नाथ तबिनु श्रीहीन सारा जगत। जय जय।